जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। त संगवारी हो, भिंडी तो आप मन ह बहुत खात हो, है ना? अउ भिंडी के साग अलग-अलग प्रकार के, हमर छत्तीसगढ़ में तो खट्टा वाली भिंडी बहुत ज़्यादा पसंद करे जाथे अउ बहुत ज़्यादा प्रसिद्ध भी है। त मैं आज आप मन बर लेके आ हूँ मसलहा भिंडी संगवारी हो। जी हाँ संगवारी हो, खड़ी वाली मसाला भिंडी, जे कि आप मन के रिक्वेस्टेड वीडियो हरे। बहुत दिन से आप मन रिक्वेस्ट करत रहो कि दीदी भिंडी की रेसिपी बताना, तेहा खड़ा वाले, अइसे कहिके। त आज मैं आप मन के रिक्वेस्ट करने वाला हूँ पूरा संगवारी हो। बहुत ज़्यादा रिक्वेस्ट आथे, त भाई बहिनी हो, धीरे धीरे करके ही पूरा कर सकता हूँ मैं। एक साथ तो सबके रिक्वेस्ट पूरा नहीं कर सकूँ, त एकर से थोड़ा धैर्य रखो, सबके रिक्वेस्ट पूरा होही धीरे धीरे करके। त आज के स्वाद की बात करूँ, त आज जो भिंडी मसाला लेके आहूँ मैं आप मन ला, जेला बनाना बहुत ही आसान है, खाए में स्वादिष्ट लगथे। त चलो शुरू करथन आज के हमर वीडियो ला। वीडियो अगर पसंद आथे त लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। त चलो शुरू करथन। त संगवारी हो, आज हमन बनात हन भरवा भिंडी। भिंडी ला हमर छत्तीसगढ़ में रमकलिया कहे जाथे संगवारी हो। अगर आप मन नहीं जानत हो त बता देथों। ए करा मैं ले हों धुले हुए भिंडी, जेला बढ़िया से धो के मैं यहाँ सुखा दे रहे हों। अउ एकर पूंछ वाले भाग ला अउ ऊपर वाले भाग ला मैं अलग कर दूहूँ अउ बीच से इसे चीरा लगा दूहूँ। हमला एकदम खड़ी खड़ी ही लेना है भिंडी ला, बिल्कुल भी बीच से काटना वाटना नहीं है, सौघे सौघे ही भिंडी ला जो है काटना है। त ये देखो संगवारी हो, एकर ऊपर वाले भाग ला अउ नीचे वाले भाग ला निकाल देना है अउ बीच से बढ़िया से चीरा लगा देना है। आसानी से हो जाथे। अगर आप मन हंसिया में लगाना चाहत हो त हंसिया में भी लगा सकथो। एक बात के आप मन ध्यान रखो, जब भी भिंडी खरीदो त थोड़ा मोटा मोटा भिंडी खरीदो संगवारी हो, जेहा जुरहा मत रहे अउ अच्छा से एमे मसाला ह भराए, ऐसे टाइप के। अगर नान नान भिंडी आप मन ह खरीद लो संगवारी हो, त ओह अच्छा से भरा नहीं पाही। अउ ये देखो, ये चेरहा कुछ ऐसे होथे, जेकर बीजा ह अच्छा से बंधा जे रहिथे, ओ कोई काम के नहीं रहे। त बस हमला नरम नरम भिंडी ही लेना है। त अइसने मैं ह सबो भिंडी म चीरा लगा लेथंव, फिर आप मन ला दिखाथंव। आज हमन बनात हन भरवा मसाला भिंडी। त एकर बर मसाला में का का चाहिए आप मन देख सकथव। 1 चम्मच बेसन है संगवारी हो, एकर है गरम मसाला है आधा चम्मच, 1 चम्मच लाल मिर्ची है, 1.5 चम्मच धनिया पाउडर है, आधा चम्मच हल्दी है अउ स्वाद के हिसाब से नमक है। एकर अलावा मैं लेथंव एक पैकेट मैगी मसाला अउ चाट मसाला। चाट मसाला से स्वाद बहुत बढ़िया आही, संगे संग म मैगी मसाला से भी बहुत बढ़िया आही। त ये देखो संगवारी हो, आधा चम्मच के आसपास मैं एमे चाट मसाला डाल दूहूँ अउ मैगी मसाला के पूरा पैकेट डाल दूहूँ। ये मैगी मसाला आराम से आप मन ला मिल जही 5 रुपया पैकेट में। त ये देखो संगवारी हो, पूरा एक पाउच ला मैं ह एमे डाल दूहूँ। ये देख सकथव आप मन ह, एकर RS घलोक लिखा है। मैगी मसाला डाले से एकर स्वाद बहुत बढ़िया आही, काबर कि एमे टमाटर अउ प्याज के बिल्कुल भी इस्तेमाल नहीं करन, त आप मन ए तरीका से बना सकथव। त चलो, मैं ह सबो ला डाल देथव। त अब सबो मसाला ल हमला घोरना है संगवारी हो। ए देखो आप मन ह, मैं ले हों पानी अउ पानी के सहायता से ही एकर बढ़िया से घोल तैयार करबो। अगर आप मन चाहो त ए घोल ल तेल में तल के भी डाल सकथव, मैं ह तलो नहीं, ऐसे ही डालहूँ, काबर कि जब भिंडी ह तलाही ना तेल में त आसानी से ये मसाला भी ह तला जाही। तेकर सेती आप मन भी कच्चा ही भर के देखो, बहुत अच्छा लगे। मसाला के जो घोल है, बहुत ज़्यादा हमला फीका फीका नहीं बनाना है, नहीं बहुत ज़्यादा गाढ़ा बनाना है। आप मन देखो कि कतना बनाना है। ए मसाला के घोल ला तैयार करे में 3 से 4 चम्मच पानी के इस्तेमाल मैं करे होहूँ, ये आप मन ह देख सकथव। ये आधा किलो भिंडी के हिसाब से हवे संगवारी हो। अगर आप मन ह बहुत ज़्यादा, आधा किलो से थोड़ा कम ही है मोर भिंडी ह, त अतका मसाला काफ़ी होही। त ये देखो संगवारी हो, एकर बीच ला बढ़िया से खोलते हुए एमे हमला मसाला ला भर देना है। एकर सेती मैं कह रहा हूँ थोड़ा बड़े भिंडी लुहू, काबर कि बड़े भिंडी लुहू ना त आसानी से मसाला अच्छा से एमे भराही, अउ नान नान लुहू ना त थोड़ा से दिक्कत होही अउ एक अक्कन मसाला भराही। त ये देखो संगवारी हो, बढ़िया से हमला एमे डाल देना है, अउ सबो भिंडी में मैं ह अइसने मसाला भर के तैयार कर लेथंव, फिर आप मन ला दिखाथंव। त ये देखो संगवारी हो, सबो में चलो डाल लेथन मसाला ला। अब आथे एला तले के बारी। एमे टमाटर अउ प्याज के बिल्कुल इस्तेमाल नहीं करना है, अउ एला आप मन आसानी से रख सकथव, रोटी सन, पराठा सन खाए में बहुत ज़्यादा बढ़िया लगथे। त ये देखो, तेल एकरा मैं गरम कर ले हूँ। एकरा आप मन सरसों के तेल भी ले सकथव, ओमे बहुत अच्छा लगथे। त एकरा मैं तेल गरम होइस अउ वैसे ही भिंडी ला डाल देथव। ए भिंडी ला बहुत ज़्यादा तेज आंच में हमला नहीं बनाना है, धीमे धीमे आंच में पकाना है, ताकि ये अच्छा से कुरकुरा सेकाए अउ एकर सबो कोती ह बढ़िया से तला जाए। त मसाला वाले भाग ला ऊपर रखते हुए सबो भिंडी ला मैं ह कढ़ाई म डाल दूहूँ। अब भिंडी ला डाले के बाद संगवारी हो, एला हमला एकदम से नहीं खोना है, थोड़ा देर एला पकन देना हवे, नीचे साइड ला तलान देना है, तभे खोना है। त ए देखो संगवारी हो, एला थोड़ा देर मैं ह बढ़िया से नीचे से तलान देथव, ओकर बाद एला मैं ह आप मन ला पलट के दिखाहूँ। आप मन ला ए बात के ध्यान रखना हे, जब भी आप मन ह मसाला भिंडी ए तरीका से बनाहू त कि आंच ह धीमी रहय, बहुत ज़्यादा तेज आंच में मत तलहू संगवारी हो, नहीं ते अंदर से पक नहीं पाही अउ ऊपर से करिया जही, है ना। त ये देख सकथो संगवारी हो, मोला भी लगत हे कि नीचे से यह बढ़िया से नहीं तला हे, ऐसे कहिके थोड़ा देर बाद में मैं ह एला पलटत हूँ। ये देख सकथो आप मन ह, नीचे से थोड़ा से भूरा भूरा टाइप के होवत हे, तलाए जैसे दिखत हे। त ऐसे ही हमला चारों तरफ ला अच्छा से तलना हे, अच्छा से मतलब मसाला भी बहुत अच्छा से तला जाए, भिंडी के रंग ह भी बदल जाए। अउ बहुत झन मन ह थोड़ा हरियरहा तलथे संगवारी हो, वैसना पसंद करथे। अउ हमर घर ना थोड़ा से अच्छा से तलाए रहिथे ना, जैसे कि ऊपर के जो चमड़ी ओकर स्किन हे ना, ओ ह अच्छा करियात ला तलाए रहिथे, तेला पसंद करथे काव्या के पापा। त मैं एला वैसे ही बिल्कुल तल के तैयार कर लेथव। अउ हमला ए बात के भी ध्यान रखना है कि कते वाला नहीं तला है, कते वाला तला है, एला देखते हुए बढ़िया से तल लेना है। त ए देखो संगवारी हो, थोड़ा समय बाद में आप मन ह देख सकथो, 10 से 15 मिनट बाद में भिंडी के रंग कुछ ऐसे हो जाही। बहुत बढ़िया दिखत हे, मसाला के खुशबू बहुत बढ़िया आवत हे। अउ बेसन डलाए हे ना, तेकर सेती मसाला एकदम बढ़िया से भुंजा गे हे। तेल देख सकथो, बहुत ज़्यादा तेल भी नहीं है, नहीं कम है, एकदम सही मात्रा में तेल है। अउ ये देखो आप मन ह, भिंडी भी पक गे अइसे लगत हवे। जब मैं चलात हूँ ना, त एकदम नरम हो गे भिंडी ह। जब एला हम ह निकालबो ना संगवारी, तो एकदम कुरकुरा जही। त ये देखो, मैं ह बढ़िया से प्लेट में निकाल ले हूँ, एकदम कुरकुरा एला तल के तैयार करे हूँ। एला आप मन ह रोटी सन, भात सन, पराठा सन, जेकर सन भी खाना चाहथो, खा सकथो। खाए में स्वादिष्ट लगथे संगवारी हो, जरूर से बनाहू, खाहू अउ अपन अनुभव ला मोला बताहू कमेंट बॉक्स के द्वारा। त संगवारी हो, आपो मन ए तरीका से बनात हो कि नहीं, मोला कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। अगर बनात हो त आप मन ह, अउ वीडियो कैसे लगिस, यहू ल मोला कमेंट बॉक्स में लिख के बताहू। ये ना बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे संगवारी हो। एला आप मन ह टिफिन में डाल सकथव, ऐसे भी खा सकथव, अउ आराम से एहा 2 से 3 दिन तक के रह सकथे संगवारी हो, अगर आप मन ह एला बना के रखहू त। त चलो संगवारी हो, आप मन बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला मोर संग शेयर करो कमेंट बॉक्स के द्वारा। मिलथव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।